मीडिया रे पांड्यान को निशाना लागले नारी नेत्री एथर साबाड़ हेबे पांड्यान को नवीन मासरू बाहर करने को चेतावनी। नपड़े शोचनीय पराजय पर सोशल मीडिया रे बीजेडी कर्मी विशोधगार पोस्ट को अपलोड कर श्रीमयी लिखिछंती बीजेडी रे हुतु हुतु होई जळिबा आरंभ हलानी विप्लवर बंठी। बीजेडी रे तेजिबारे लागिछि विद्रोह। नपड़े शोचनीय पराजय पर सोशल मीडिया रे जनक पर जणे नेता और कर्मी विशोधगार करुछंती। बीजेडी नेत्री एलिना दास और मीरा परिडा भी उठाइलानी प्रश्न। आ एहाकु नै बीजेडी को पुणी बाण मारिछंती श्रीमयी मिश्र। एबे केते आ काहाकु निलंबन करिवे बोली प्रश्न करिछंती श्रीमयी। सेबळी पलासपल्ली घर और अमेरिका गस्त कथा उठाई पांड्यान को परोक्षरे श्रीमयी बाण मारिछंती। लिखिछंती निर्वाचन हारिबा परे टीम भाइरस नेता शंख भवन मारु नाहंती कि समीक्षा भी करू नाहंती। केमिति आत्मरक्षा करिवे से नै बाट खोजुछंती। खंडक ओकिलाती फंदी फिकर भी करा जाउछि। सेबळे सबुरी मूलरे कृतदास थिबा कहि कड़ा टार्गेट करिसंती एलिना। से लिखिसंती धामनगर उपनिर्वाचन रु बीजेडी र पतन आरंभ होतिला हेले कि मानस मंथन कलेनी जार फल हेउछि नुआपड़ा। कुचक्री कोटेरी ग्रुप भितरु दल को उद्धार पाई से महाप्रभुଙ୍କ पाखरे प्रार्थना करिसंती। अनेबडे मीरा परिडा मध्य आत्मघोषित गर्वी अहंकारी नेताଙ୍କ उपरे प्रश्न उठाइसंती। तेबे सबुठी पांड्यानଙ୍କ पई विद्रोह उठुथिबा बेले नवीनଙ୍କ निष्पत्ति कोन रहुछि ताकू ही अपेक्षा। रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।